छूटत हे परान, काबर मोला मरना हे पान, ये जुवान छूटत हे परान। ये जुवान छूटत हे परान, काबर मोला मरना हे पान, ये जुवान छूटत हे परान। कइसनो बनी बनी खाथो या, तिहर ले मुँह एकदम सीठा सीठा लागथे बहिनी। अई सुन ना या, तुहर आमा चटनी ला देतेस या। अई आमा चटनी नइ होइस ते होइस, लिमऊ के चटनी होही। अउ हाँसथो दाई। हाँ, आज तो मैं हाँसे के लइक होगेंव त हाँसहूँ, नइ त का करहूँ अई। आज मोर पारी आय त तुमन हाँसत हव, काली तुहरो मन के पारी त महूँ खलखला के हाँसहूँ। अई तोर जीजा ल देखेस भाई, अब्बड़ बेर होगे ओकर इंतजार करत करत ही। चलो यार, जानकी ल बोले रहेंव कि जानकी मैं तोर 12 बजे मिल जाहूँ कहिके। टाइम देखथों दोस्त, तो बहुत ज्यादा होथे। लगथे जानकी मोर से पहिली पहुंच गिस होही, तो जानकी मोर बर बहुत नाराज हो जाही। चलो जाके देख लेथों, जानकी पहुंच गे। अरे यार, ये तो कब से जानकी पहुंच गे हे, खड़े होके मोर इंतजार करत हे। लगथे लेकिन नाराज हे यार मोर बर, एकर सेती मोर डहर लहुट के नइ देखत हे। चलो आवाज मार के देख लेथों। जानकी, ए जानकी। लगथे दोस्त, ये तो बहुत गुस्सा में अइसे लगत हे, मोर डहर लहुट के नइ देखत हे, ना मोर संग बात नइ करत हे, तब बात करूं तो करूं कइसे यार? नहीं यार, चलो इशारा करके देख लेथों। ए जानकी। अई का होगे जी? अरे का होगे? अरे अतिक नाराज काबर हस आज? काबर गुस्सा हो गिस? अई, मैं हा कतिक बेर के आके तोर इंतजार ला करत हों, मैं अच्छा जानहूँ ना या। अरे पगली, अरे थोड़ा से लेट होगे, अतके गुस्सा होथस जानकी। अरे गुस्सा में बात कहाँ बनी यार? अई, ते 12 बजे के समय दे रेहेस राम। हाँ। देखथस 12 ला 12:30 होगे हे, ते कइसे गायब पिसा गेस कथस राम? अरे थोड़ा से लेट होगे, अतके गुस्सा होथस जानकी। जानकी, गुस्सा करे में बात नहीं बन सके जानकी। एक बार प्लीज यार, एक बार माफ कर दे जानकी, एक बार माफ कर दे, एक बार थोड़ा हंस देना, मुस्कुरा दे। अई, मैं तोर से मजाक करत रहेंव राम। अइसे? हाँ जी। अरे, मैं तो घबरा गेंव जानकी, सच में मोर साथ गुस्सा होगे का कहिके। अई, हाँ? आज का बात हे, अतना शूटिंग शाटिंग में आ हा? अरे जानकी, तैं नइ जानत हस मैं कहाँ जात हों तेला। अई, कहाँ जात हस? आज मैं राशन लाय जात हों, राशन लाय बर। अई, हाँ। ते राशन बर जात हस? तहूँ जाए के होही, चल मोर साथ घुमा के लाहूँ। जाए के तो मन हे जी, हाँ। लेकिन का करबे, मोर करा समय नहीं हे ना। ये जानकी, तोर पास समय नहीं हे, तो समय निकाले लगथे। कोई बात नहीं, कोई बात नहीं, तोर पास समय नहीं हे ना, कहीं मंगाए के होही तो मोला बोल। सही में लाबे राम? तोर प्यार से लाहूँ यार। अच्छा, सुन ना, मोर बर कुछु नहीं लाबे त नहीं लाबे। हाँ, हाँ। 2 रुपया के इमली ला देतेस राम। ए, पगली, खाना हे तो कम से कम अच्छा चीज खाओ। कइसे यार? अरे का 2 रुपया के इमली खाथस जानकी? खाना हे तो कभू अंगूर खाओ, कभू सेव फल खाओ, नहीं तो कभू केला खाओ। ए दी, काली तो लोहारा म खाए रहेंव, मोर नाक कन सरदा गे, गला ह बइठ गे राम। अरे, ना अंगूर नहीं खास, सेव फल नहीं खास, तो का खाबे? तोर पसंद से बता। तहूँ हा जी, हाँ। ए गांव में ठेला धर के लाके रही, हाँ, हाँ। उही खट्टा पानी वाला गुपचुप खिला देना राम। ए भाई साहब, ये परेशान कर दी यार, जब भी देखो खट्टा खट्टा की बात करथे, कभू इमली पानी, त कभू गुपचुप पानी, मोला समझ नहीं आथे। ए जानकी, हाँ? तैं साफ साफ बता, तैं बोलना का चाहत हस? सही में बोल दी? पक्का? पक्का। ओ मोर बर तो गुस्सा नहीं होस ना राम? अभी तक के गुस्सा नहीं होता, गुस्सा हो जाऊं? सही में बोल दी जी। बोल, बोल, बोल। मैं हा ना, मैं हा ना, हाँ। तोर बच्चा के माँ बनइया हों जी, अउ ते मोर बच्चा के पापा बनइया हस। ए, अइसे नहीं हो सके जानकी, अइसे नहीं हो सके। ये पगला गे हस का? कइसे बात कर सकथे? अइसे बने कहात हों राम। नहीं, अइसे नहीं हो सके दोस्त, बिना शादीशुदा के पापा बनना बहुत बड़ा जुर्म की बात है। अई हो जाथे जी। और ये बोलथे कि मैं पापा हूँ। जानकी। हाँ? अरे बिना शादीशुदा के बच्चा नहीं हो सके जानकी, नहीं हो सके। त हाँ जी, अई हो जाथे जी, हो जाथे। अब जेमा तो हो जाथे ना या। मैं समझाऊं, समझाऊं कैसे यार? अरे बिना शादीशुदा के बच्चा नहीं हो सके। ते जिद मत करे कर राम। ठीक है जानकी, ते बोलत हस ना, तोर बात मोला मंजूर है। काबर हरदम एकर बात ला मानत आहूं यार, आज भी एकर बात ला मान लेथंव। लेकिन जानकी, हाँ? आज तोर बात ला माने हों, त मोरो बात ला तोला माने ला पड़ही। अई का बात हरे जी? तैं जानत हस जानकी, हमर शहर में बड़े बड़े हॉस्पिटल, बड़े बड़े डॉक्टर, बड़े बड़े सिस्टर हे। जांच कराए जाबो का? मैं तोला जांच कराए बर, चेक कराए बर कहत हों, ते जांच कराए जाबो का? जानकी, हाँ? एक काम कर, सीधा हॉस्पिटल जा अउ जो बच्चा कहत हस ना, ओला अभी के अभी तैं समाप्त करा। ये कइसे कहत हस राम? इही तो हमर प्यार के निशानी हरे जी, हाँ? ना चाहिए मोला बच्चा, ना चाहिए मोला प्यार के निशानी। जे मैं बात बोलत हों, बात ल मान अउ सीधा हॉस्पिटल जा अउ बच्चा अभी के अभी तैं समाप्त करा। तुमन मोला अइसे बात झन कराव जी। जानकी, आज तोर बात ला माने, मोर बात ला माने लगही, चले जा बोले ना। नहीं राम। चले जा। ना मैं तोर बात मानों, ना मैं हॉस्पिटल जाऊँ जी। ए जानकी, अगर मोर बात ला नहीं माने तो सोच ले जानकी, जइसे मोर भाई के हाल करेंव ना, वइसे तोर ना हाल कर दूं, तो मोरो नाम राम नहीं जानकी। नहीं राम। चले जा बोले। अतिक जिद झन करो जी। चले जा। मैं नहीं जाऊँ राम। चले जा बोले ना। मैं नहीं जाऊँ बोले ना। वाह जानकी वाह, आज तोर पल पल बात ला माने हों, अउ आज मोर छोटे से बात नहीं माना। ये बात नहीं मानबे तो सोच ले जानकी, मार मार के, मार मार के हड्डी पसली। उठ। उठ। कान दे के सुन ले जानकी, कान दे के सुन ले। आज के बाद कभी शकल मत दिखाना। तहूँ कहीं भी जास, कहीं भी आस, अब तोर से मोला कोई मतलब नहीं है, कोई मतलब नहीं है। मैं अपन जीवन खुद कर लूँ जानकी। अगर कहीं भी शकल दिखाए ना तो सोच ले कमीनी, आज के बाद गला दबा के। का मोर से भूल होगे, मया मोर छूट गे, जेला जाने मोर सारा ये डाली टूट गे। मोर मयारू बन गे। मोर मयारू बन गे। काबर सहत जी मोर मयारू, काबर सहत जी मोर मयारू। आइए सियान, आओ। का होगे? आई आ तो सियान। का होगे, का होगे? आई वहाँ देख तो छानी में कइसे मन कउवा मन चारा बांटत हे वो। अरे वो छानी में बइठे तेला कथस लक्ष्मी? हाँ वो। लक्ष्मी, ये चारा बांटत हे ना, अरे वो देसी कौवा नो हे लक्ष्मी, देसी कौवा नो हे। कइसन कौवा हे वो? ये चारा बांटत हे ना, ते डोंगर्रा कौवा हरे लक्ष्मी। आई। डोंगर्रा कौवा के चारा बांटे ले लक्ष्मी, घर में शुभ संदेश के शोर लगथे। कइसे शुभ लगत हे दाई? लक्ष्मी, तैं तो जानत हस, आज 4 महीना होगे हमर बेटा मन परदेस कमाए लगे हे लक्ष्मी। हाँ वो। न तो ओकर कोई संदेश आए, न तो कोई शोर आथे लक्ष्मी। लगथे आज मोर बेटा मन अवइया हे, तइसे लगथे लक्ष्मी। सुनत सियान। हाँ। लइका मन ला कमाल गे 7-8 महीना हो गे सियान। हाँ लक्ष्मी। लइका मन ला देखे मोर आँखी तरस गे सियान। लइका मन घर में आ जतिस, मन भर के देख लेते त मोरो जिया जुड़ा जतिस। हाँ लक्ष्मी। अरे मोरो नैन तरस गे लक्ष्मी। अगर कहीं मोर लइका मन आ जतिस लक्ष्मी, चारों माई पीला बइठ के घस मिट के गोठिया लेतेन लक्ष्मी। सुघर अकन कांवरा ला खा लेतेन लक्ष्मी। लक्ष्मी, पर मोर एक आँखी घला फरकत हे लक्ष्मी। लगथे ना, आज मोर लइका मन आही तइसेच लगत हे लक्ष्मी। ते सुघर अकन रांध, मैं देखथों लक्ष्मी। सुन्ना होगे फुलवारी, ओहो, रोवय बनवारी रे, आज सुन्ना होगे फुलवारी, ओहो, रोवय बनवारी रे, आज सुन्ना होगे फुलवारी। तोर पीरित के फूल गुलाबी, ओ, तोर पीरित के फूल गुलाबी, रोवय बनवारी रे, आज सुन्ना होगे फुलवारी। रोवय बनमाली रे, आज सुन्ना होगे फुलवारी। रोवय बनमाली रे, आज सुन्ना होगे फुलवारी। अउ रोवय बनमाली रे, आज सुन्ना होगे फुलवारी। चलो यार, आज तो मन उदास में मैं घर वापस आहूँ तो दोस्त, मगर मैं घर में जाहूँ, आज मोर माँ अउ बाबूजी मोला देखही, मोला पूछही कि राम, तैं कइसे अकेला आथस बेटा कही, तो का जवाब देहूँ? बट एक ही जवाब हे कि आज भाई ऊपर झूठा इल्जाम लगा हूँ, वही बात ला माँ अउ बाबूजी ल बताहूँ, तो मोर बात ला बिल्कुल विश्वास करही। चलो जाके देख लेथों घर में हे कि नहीं माँ बाबूजी। माँ, ए माँ। राम। माँ। राम। माँ। राम। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटा। बाबूजी, बाबूजी। राम, तैं आ गेस बेटा, हाँ, तैं आ गेस बेटा। पर बेटा, तैं अकेला? अरे, मोर श्याम बेटा कहाँ हे राम? मोर श्याम कहाँ हे रे? बाबूजी, अरे? तैं श्याम के बात ला पूछे बाबूजी। हाँ बेटा। जब तक ये बात ला समझा के तोला नइ बताहूँ बाबूजी, अरे? तो जानबे कइसे बाबूजी? अरे हो का गे बेटा? बाबूजी, हाँ। आज दोनों भाई साथ में कमाए बर गे रहेन बाबूजी। हाँ बेटा। आज कमाए बर गे रहेंव, मैं कमा कमा के 20,000 रुपया सकेल के रखे रहेंव बाबूजी। ये बहुत बढ़िया की बात है। श्याम ला बोलेंव बाबूजी, हाँ। भाई श्याम, तैं घर डाहन जा, मोर बर दो चार ठा रोटी बना के ला ले अउ तहूँ खा के आ जा कहिके। अरे तैं अच्छा बात ला तो बोलेस राम। मगर बाबूजी, आज रोटी बनाए बर श्याम घर में गिस अउ टेची के 20,000 देखिस, चोरा के भगा गे बाबूजी। नहीं राम, नहीं। ये नहीं हो सके राम, ये नहीं हो सके। तैं देखी, ये बात झूठ हे बेटा, ये नहीं हो सके बेटा। इही मन उदास मैं घर वापस हों बाबूजी। बेटा, मत रो बेटा, मत रो। अरे हमर तन ला तो नहीं लेगिस ना, आज मोर घर ले 20,000 ला तो धर के गिस ना बेटा। हाँ बाबू। ये शरीर बने रही बेटा, ते 20 के जगह में हम 40 कमा लेबो बेटा। हाँ बाबूजी। बेटा, तैं मन उदास में कब के खाहस, कब के नहीं खाहस बेटा। बाबूजी, तैं खाना के बात ला करे बाबूजी, खाना के बात ला करे, खाना ते खाना, आज पानी नसीब नहीं होय बाबूजी। पानी नसीब नहीं होय बेटा। हाँ बाबूजी। लक्ष्मी, बेटा ला लेग अंदर अउ खाना खिला लक्ष्मी, एक पाव घीव ला घोर के पियाबे, बेटा के मुंह में पानी आ जाए वो। हाँ बाबूजी। वाह रे बेटा श्याम, वाह। अरे मैं तो तोला ज्ञानी समझत रहेंव, पर तैं ज्ञानी नहीं हस रे, तैं तो अड़हा हस बेटा। अरे मोर बेटा राम ला लेगेस शहर में अउ दर बदर के तैं ठोकर खवात हस बेटा, दर बदर के। वाह रे बेटा, अरे कभी ना कभी तो तैं आबे, कभी ना कभी तो तैं आबे ये ना। तैं तो आ रे बेटा श्याम, तैं तो आ। हो जितना खदर सानी के रहैया, हो पढ़े लिखे नहीं हो भैया, जानो नहीं मोर गाँव। संगवारी हो, गांव के मयारू भाई मन ला, मयारू बहिनी मन ला, श्याम भाई के नमस्कार, जय जोहार। संगवारी हो, मैं भी श्याम हरंव। राम भाई के संगे संग कमाए बर नागपुर शहर गे रहेंव। कमाते कमाते अचानक मोला मार के निकाल दिस। दूसरा शहर चले गेंव, अच्छा मोला काम मिलिस, अउ अच्छा मोला पैसा मिलिस। अउ आज माँ बाप के सुरता करत मैं घर जात हंव, लेकिन कमा कमा के बहुत सारा पैसा भी रखे हंव यार। जगह जगह चोर के डर, जगह जगह डाकू के डर, इसलिए पैदल रास्ता में लेकर चले जात हंव। वाह रे भारत देश के नागरिक नौजवान साथी, वाह रे भारत देश के सपूत बेटा। आज मोर असन गरीब लड़की ला अपन मया के जाल में फंसा लिस, फंसा लिस, मैदान में छोड़ दे भगवान। आज जाओं ते जाओं कहाँ? मोर माँ बाप कर जाओं, मोर माँ बाप ला जाके मैं का सकल ला देखाओं परमात्मा? ई गाँव में जाहूँ, त ई गाँव वाला मन ला जाके मैं का सकल ला दिखाओं? मोर कर कुछु उपाय नहीं हे। ए भरे संकट जंगल में जाके अपन गला म फांसी लगा लेथंव, फांसी लगा के मर जाथंव भगवान। अरे बाप रे बाप, अइसन कोन जवान लड़की हे? साफ चिल्लात हे, वाह रे भारत देश के नौजवान साथी, वाह रे भारत देश के सपूत बेटा। हमर असन जवान लड़की ला मया के जंजाल में फंसा के छोड़ देथो अउ मरे बर जात हे। अरे यार, कोई तो बचाओ यार। अरे बचाओ यार। ओ ये, ओ ये भाई, अरे ये, ओ ये। छोड़ दे भैया, छोड़ दे। छोड़ दे भैया, छोड़ दे भैया। बाँच गे त बाँच गे, अभी लग गे तोर पार नइया। कोनो काल में मानव जनम एक बार मिलथे, चाहे दुख होय, चाहे सुख होय, कसनो करके निभा ले। का मतलब तोला मरे के? का दुख पर के तोला? अरे मोर दुख ला मिंच जानहूँ भैया। त तोर दुख ला तें नइ जानबे, त मैं थोरे जानहूँ। का दुख हे, कइसने बताबे तब? सुनत हस भैया, मैं ह नागपुर शहर कमाए गे रहेंव भैया। नोनी, आदमी ऊपर गरीबी आथे, तो खाए कमाए जाना पड़थे। तो का तोला काम नइ मिलिस का? अरे काम ह त मोला मिलिस हे भैया। अच्छा, एला काम मिलिस, हो सकथे हफ्ता म चुकारा नइ मिलिस होही। वहू मिलिस भैया। वहू मिलिस हो। नंगत अकन बड़े बड़े नोट मिलिस होही, चिल्हर नइ मिलिस होही। अई मोला सबो चीज ह मिल गे भैया। सबो चीज ह मिलिस रे बही, त का मतलब तोला मरे के? का दुख पर गे तोला? सुनत हस भैया, उहाँ एक झन साहब रहिस हे, ओ साहब अपन मया के जाल म मोला फंसा लिस भैया। एले? साहब रहिस ते मया के जाल में फंसा दिस हे ना। दन के फंस गे। इहाँ केंवट मन रात दिन तरिया म फांदा खेलथे, अतिक मोट के मोंगरी नइ फंसा सके। ए फंस गे। अउ का होथे बता? तहन केहेंव भैया। बोल। तोर बच्चा की? हैं? हाँ भाई, झन बोल। बोलत हस ते बार बार जरूर। आघू पाछू भागत बड़े बड़े कुकुर। ते साफ सुथरा बता, बात का हे? ऐ तोर बच्चा की? पथरा म फेंक के मारहूँ त मरिच जबे पट। ते साफ सुथरा बोल, बात का हे? ऐ मैं तोर बच्चा के माँ बने हंव कहिके भैया, तहन मोला मारपीट के निकाल दिस भैया। आज के दिन में तोर बिहाव होतिस नोनी वो। तोर दाई ददा मन हा तोला चुमा लेके बिदा करतिस नोनी वो। ओ डानन डानन नरी नरी डानन नरी नरी डानन। रोहूं कथों त हाँसी लग जथे। तिही पाय तरमर तरमर रुख में जाके चघत हस, फांसी लगा के मरत हस। आधा बीच में प्यार करके धोखा देने वाला इंसान कोन हरे? ओकर नाम बता, ओकर खटिया खड़ी करके आथों मैं अभी। अई ओकर नाम राम हे भैया। हैं? ओकर नाम राम हे? हाँ भैया। त उहाँ हमर का काम हे?